भाभी, रे सुणती कोन्या? अरे देवर, अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। हैं। अभी तो 3:30 बजे हैं। तो मेरी छुट्टी कितने बजे होया करे? तेरी छुट्टी तो 5 बजे होती है। ओहो, मेरी छुट्टी 2:30 बजे होया करे। जल्दी क्यों आया है तू, नू बता पहले। मेरी स्कूल की छुट्टी तो 2:30 बजे ही होया करे भाभी। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, स्कूल से छुट्टी अगर तेरी जल्दी हो गई तो जल्दी आ गया है। हैं। कोई बात नहीं, चल मेरे साथ अंदर महल में चल। जी। आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे अपने मैं हाथों से खिलाऊंगी। खाऊंगा तेरे गुलगुले, डट जा। नू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हैं? कोई भी नहीं था। देख ले, कोई होगा। अरे मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? हाँ। बांदी ना, आज कोई बांदा था। अरे बांदा नहीं, बांदी थी। नहीं, झूठ मत बोले भाभी। तू क्यों पूछ रहा है ये बात? मैं तेरा देवर सूं। तो देवर है तो अपना काम कर, चल। छोटा है, छोटे की तरह ले जा बेटा, अपनी यूनिफॉर्म चेंज कर और कुछ खा पी, चल। ना, टाई बांधूंगा तेरा, डट जा। नू बता, इतने गंदे गंदे कर्म तू महल में करती, तेरे गैल महल में कौन था? ए, ढंग में बोल पहले, मुंह सुथरा कर। सुन, तेरी भाभी हूँ भाभी, इज्जत से बात कर, तमीज में नीची बात करके बात कर। अच्छा, नीची बात कर। थूथड़ी लाल कर दूंगी। थूथड़ी लाल बाद में करिए, पहले के तो तू खुद बता दे ना, बेरा मैं अपना आप पाड़ लूंगा। देख देवर, प्यार से तुझे समझा रही हूँ, मेरे गैल कोई नहीं था। ये एक बार तो बुड्ढा जरूर आया था छाह लेने खातर, यो भी चला गया था 5 मिनट के अंदर अंदर। हैं की भी मूछ पीली हो रही है, के बात? जण पदाड़ी में मूत राख्या है। नू बता, तेरी गैल महल में कौन था? कोई नहीं था, बांदी थी बस। ना भाभी, झूठ बोल रही। झूठ बोल रही हूँ? आजा, बात सुन ले। कह दे अपनी बात। सुन ले। अरे किस ते तू बतलावे से रे भाभी, ना शर्मावे से? अच्छा, सुन मेरी बात, कहिए। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा दोष लगावे से? अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और मुझे तो लगता है देवर जी, आज तेरी कुछ नीयत में ही खोट है। मेरी में? तेरी में। नीयत में खोट? नीयत में खोट। क्यूकर? देख, तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। मेरी आंख लाल? इसकी आंखें लाल लाल हो रही है ना, दो पैग लगा रखे दिखे। और तेरे लत्ते भी गंदे हो रहे हैं, ये देख। आंख, हेलो, आंख, कैसा हो रहा है? एक चूतड़ भी लाल हो रहे हैं। हाँ, यो मेरा दवाई लगाना आया करे रोज मेरे, है ना? क्या बे, ये क्या बोले? शुद्ध बोल। के करी, लत्ते गंदे मेरे हो रहे हैं? हाँ। और कौन था महल में? मेरा भाई था। तेरा भाई था? अरे भाई की तो मैं आवाज पिछाणू हूँ भाभी। अच्छा। आज कोई और था। अरे मेरी गैल कोई नहीं था बेटा। आज कोई बड़ी बड़ी मुच्छां आला था। बड़ी बड़ी मुच्छें? हाँ। अरे मुच्छें तो थी नहीं उसकी। हैं? ना, बिना मूछों की है मेरी सखी। तेरा गैर मर्द की, ओ, गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई, ओ, मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू करती हंस की गैल में, तू बतलावे सै, भाभी ना शर्म, ओ, किस तै तू बतलावे सै, भाभी शर्मावे। मैं नू कह रही हूँ, अच्छा तूने देवर सच में सब कुछ देख लिया? बिल्कुल देख लिया। सच में? सब कुछ जमा उकड़ू बैठ के देख के आया। तो देख, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया, तुझे पता चल गई कि मेरे साथ मेरे महल में कौन था। हाँ। तो देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है, तेरा मेरा किसने बांटा, है ना? अच्छा। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? ये बात किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। पर तीसरे ने तो पता है। कैसे? जो यो कार्रवाई करके गया है। अरे, उसको तो मैं समझा दूंगी, और बस तू मेरी बात मान जा बेटा। हाँ। तेरी भी मौज कर दूंगी, तेरी भी मौज। ओहो। तेरी भी बढ़िया, तने खूब खवा खवा के तेरी सेवा करूंगी। शर्म नहीं आ रही? कर दूंगी मोटा। तू यो ले, शर्म नहीं आ रही तने ऐसी बात करते? कैसी शर्म? अरे, म्हारी जितनी भी खानदान की इज्जत थी, सारी माटी में मिला दी तने। अरे, के मिला दी माटी में? म्हारे खानदान, म्हारा पूर्वजां का महल में तू इतने गंदे कर्म करती है और मन्ने बातां में फिसलावे। कोई बात नहीं, दे छोड़। म्हारे खानदान की, म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई, भाई तो बताओ, मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारां में कर दूं तेरा हिसाब, दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू करती झूठे फैल सै, तू कर रही झूठे फैल सै। और कड़वे त्योर लखावे सै। किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। देवर री, ओ देवर। ओ देवर। देवर, देवर, ओ देवर, देवर, देवर। ओए भाभी, भाभी, भाभी। ओए भाभी, ओए भाभी, ओए भाभी। ओ मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा, मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊं। ओ मेरे नाग राजा, तू ना भाग जाना, तेरा मेरा है रिश्ता पुराना, तेरा मेरा है रिश्ता पुराना। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मन्ने दिक्कत? तन्ने प्रॉब्लम के है? तू अपना काम कर, मन्ने अपना काम करण दे। ओहो, इसा काम करण दियो ना, ताऊ बताइए। अरे मेरे यही तो दिन है खेलण खाणन के। ओहो। मन्ने खेलण दे खूब। तू अपना खेल खेल, मैं अपना खेलूंगी। तू इसा खेल खेलेगी कोई? अरे देख, ये ले, 10 रुपए ले और जा, चिज्जी लेके आ। चिज्जी फेर उसने खुआओगी जो आया था तेरे गैल, हैं? उसने लॉलीपॉप ल्या के देवेगी, हैं? तेरे खातर मंगा रही हूँ, तू खा ली, जा अपना काम कर। भाभी, तन्ने शर्म नहीं आ रही? देख, तेरी भाभी हूँ भाभी, और भाभी भी एक माँ के समान होती है ना जी? मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी। फिर कितने के पापा जी बनावेगी? मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानू कोन्या। नहीं मानेगा मेरी बात? हाँ। देख, तन्ने राजी राजी कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा। नहीं मानूं। नहीं मानेगा? नहीं मानूं। नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा? थप्पड़, लात। मानेगा मेरी बात? भाभी, रे मन्ने छोटे से ने छोड़ के मेरा बाप मर गया था, छोटे से ने ही छोड़ के मेरी माँ मर गई थी। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, आज होया, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। रे कदे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी कार मरोड़। दूं विक्रम तेरी सारी कार मरोड़, सारी कार मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में। फिर कुछ भी नहीं सुहावे से। किसते? अरे किसते?